अवन हवेरुं हमदोन अवन दे सवाल और को धन्यवाद प्रथम सवाल की अनमेन मी टिबे फ्रॉम देवनबर का हमें वडा नमट का इतिहास हदना बैरुगा इबफेने तंपल बड़ा ट्रांसपेरेंट ग बा नवना कमिदनेवी फुडतम गासिम जमहूरी गुळुं खराते इलां करे विरिदाळुवी आठडे बीच ग बाबा बतुं तफसील देवान मेने तफसील नुदेव दें एगेतुरुं फनरमस्दोगे वाहक साडो हेंगे फनरमस्दोगे फोन सरकारुं ಇದನ್ನೇ ಅನ್ನ ಇಸ್ತಿಫಾ ದೆವ್ವಾ ಇಂತಹ ಬಾಬಾ ವಾಕ್ಸಾಡು ವಿಜ್ಜೆ ಮಿಕಾ ವಾಹತೆ ಕಾಡಿ ಆದಿ ಮ್ಯಾತ್ನೆ ಕದಿ ಬೇಫ್ರುಂ ಮೆದುಗ ಎಬ್ಬಸ್ಸೆ ಫೋರ್ ಎವ್ವಿಸ್ ಕಮೆಗೆ ತಫಸೀಲ್ ನಾದೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಪರೆಂಟ್ ನುವೆ ಅವನ ಫೆನು ತಿಬೇಫ್ರುಂ ಜಮಹೂರಿ ಗುಳುಮಾ ಎಂಡಿಪಿ ಯಾ ದೆಮೆ ಎಬ್ಬಸ್ ಬೇರ್ಗೆ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಪದ ಕೊರಬೆ ಏಗೋ ವಾಹಕಸ್ ನೇಗೆ ಮ್ಯಾತ್ನೆಕ ಏ ಕಿವೆತೋ ಟ್ರಾನ್ಸ್ಪರೆಂಟ್ ನುವನಿ ಪದ ಇತಿಹಾದ ಹದ ರೈತುನ್ನ ತಿಬೇಫ್ರುಂ ಕಮತ್ ಲೆಬನ ರೈತುನ್ನ ಎಂಗೇಜ್ ಜನಕ ಮಂ ಗಬುಲ್ ಕುರನ್ ಏ ಸವಾಲ್ ಕಿವೆತೋ ಟ್ರಾನ್ಸ್ಪರೆಂಟ್ ವನ್ දෙවන සවාලේ කි ඉන්තිහාබගේ ෆරතම් බුරුග මිහරුගේ ಸರ್ಕಾರ දෙකොළ 15% වෝට් දෙවිකම දින්කම අවුන්ස් කබුල් කරන රයිටින් අපති 15% මිහරුගේ ಸರ್ಕಾರ බෙන්නවා කම කොනෙප අදී හැම ඒකෝ 15% අන්‍ය දෙකොළ 20 වෝට් දීෆන් මති අවුන්ගේ සවාලේ කි මේ ඉන්තිහාබගේ දෙවන බුරුග අන්‍ය නාකාමිය බඩන් ෆියාමු MDP ගේ ලීඩර්ෂිප් දෙන් අන්‍ය හදවන කොංගොත් කත්තෝ लीडरशिप इस्तीफा देवानी तो नोत लीडरशिप हम बेफर का हवाल को बहादुर बढ़ाने तो शुक्रिया ये इंतहाब का नाकामयाब वंग ए आवन में सवाल नो इराद करे विया एक ही मी फहार 28 अक्टूबर का वान का नो आवन में मिसना का दिसनो दें फनरमस दोस पहुं आवन इस्तीफा देखवा हावीर नो ती विदालवा वांग ए आडो चिबे प्ला ए हावीर नो चिबे प्रोन आडो ये मुळे आडे दें मैं न्यूज़ वेरी कम का आलगुंडे सिंगे ऑनलाइन को थी चिबे प्रोन वकेत का बेनुम वेले बीमा ए आडो चिबे प्रोन ओफे देन आवन में ने की एकमा रुलियन्ना ने कंबोडवाने बायनो अदे आवन हम आवन देंगे चिबे प्रोन एगोतंग ए आडो ओफे देवमा विष्णुवापकम वडाने इस ते एकम का आवन में कंबोडे वाने ये तो हम बररा आवन दे हम देखे नहीं थी साखा कम आवन मुदिके ना एक ही गोस कम कस आवन बेबुलन्ना का एकम का मैसेज ही के मिस नोलेना देन मैं राइट देतो ए कामुगा गुरु में होएगे अन्ना दे आवन में हमें एवं सारे का एवं नोह का हेन जदल को मेरे तंग आवन में कंकुरा का बेन में नों आलुगंड की हावीर नूस गवादुम कियामी है आवन की हावीर नूस फेरुनी से फरागे ए इस्राफ ते गुमवन्नमी है अदे आवन की हावीर नूस मिराजे के नूस वेरिकमा वेदीपावा एहिया गनेस्ते बापावा बदल सका एहुरिया कम कम सरकार पूरा पर बड़ा शुक्रिया අලුගොන්න හිවනේ මේ ස්ටෝරි ප්‍රථම හවීරවාක අනිවාර ස්පෙસિෆික් විදාලවා ඇති බ්‍රේක් කරවි යදුනු හුන් ඉජියක නියද අනි බලා ෆෙන වඩන්න ඕන කන්නේ එහෙම අලුගොන්න එකනි දකා වාකේන එවර බොඩ ෆොලාක දෙකේ නියදුනු හා දෙබෑන ඉංගත अदे आप पच्चीस नूस से एक तरह का नहीं मैंने कम आउट करने अदे हम रोल ये समय एक तरह वेद वदिदान मैं हम वदिदान